नीलम, जब माणस का दिमाग खराब हो ना, वो न्यूए बोल्या करै। ए, घर क्यां नै भी कर राख्या है। अरे, एक और रही वा म्हारै, ए, वा मेरी नणंद, तीसरे दिन का छापा हो रहा है। आज तड़के फेर फोन आ रहा होगा अक मैं आऊंगी माँ, बटेऊ तो किते बाहर जाण की कह है, अर डॉक्टर नै मेरे ती परहेज दे राखे हैं, वे परहेज आड़े पूरे हों इसके। के बताऊं इब, कह दी उसकी माँ नै तो, आजा बेटी, तेरा ए घर सै। एक बात बता, ब्याह थ्याए पाछै किसा घर? ब्याह पाछै तो बेटी का अगला ए हो है घर। परहेज थे तो उड़ै रह के निभा लेंती। परहेज, परहेज का बहाना कोनी, खर्चे का घर सै। आड़ै पा रहे ना अपणा भाई कमाण आळा, गेरैगा छुट्टी के रपिये, तिल तक। भाभी। हाँ, राम राम। आगी? के बात भाभी, कोई प्रॉब्लम है के मेरे आण ते? क्यों, तन्नै कोनी बेरा प्रॉब्लम सै अक ना सै? तीसरे दिन मुंह ठा कै नै आ जा तू आड़ै। ब्याह दी थ्या दी, के मतलब है इब तेरा? तू कोन जावै अपणे घर नै? अगर मैं आगी उरै तो के बुरा कर दिया? जाऊँ हूँ अपणे घरां, पर तेरे की ढाळ नी अक दूसरे दिन मुंह ठाया अर देख लिया पीहर का बारणा। अर तेरे की ढाळ भूखी भी कोना लेण देण की मैं, ठीक सै? इतनी तिल बंधवा के नै लेके नै जा है, फरी की नानती, रपिये पैडां पै ना लागते। भाभी, यो तेरा बहम है कि मैं रुपये खातर आऊँ इस घर में। मन्नै ना चाहिए किमे भी, मेरे घर में कोई दिक्कत कोनी, बस लाड प्यार कर दो, वो ही बहुत है मेरे लिए तो। लाड प्यार वो ना करता जिसकै ब्याह राखी तू, हैं? अक आड़ै घणा लाड प्यार मिलै है तन्नै? नू कह्या करै कि पीहर की कमी तो कहीं पूरी कोनी होंदी। जिस लुगाई का पीहर ए खत्म हो जा, वा भी तो सबर करती होगी, वा भी तो डेठ मारती होगी। तेरे क्यों रहा है? सोच ले, पीहर खत्म ही हो गया तेरा। भाभी, कैसी बात करण लाग रही है? मेरे माँ बाबू जीवै हैं इब्बे, ठीक सै? ओहो, मन्नै तो बेरा ही ना था तेरे माँ बाबू जीवै हैं। ये मरे ना अर तेरा छापा खत्म होवे ना इस घर में तै। भाभी, थोड़ी तो शर्म लिहाज कर ले, तन्नै पलकों पर राखै हैं वे बिठा के। तेरे में सै शर्म लिहाज? तीसरे दिन मुंह ठा कै आ जा तू। तेरे कितने एक शर्म के झंडे बंध रहे, नू बता दे। हैं? भाभी आए पाछै ना, नणंद नै भी सोच लेणा चाहिए अक कम आऊं जाऊं मैं। भाभी के आए पाछै नै नणंद का तो और पैर पड़ै कि मेरी भाभी लाड प्यार करेगी, दाऊ राखेगी, ठीक सै, लेकिन तेरे समझ तै बाहर है ये चीजें। कोन्या आवै मेरे समझ में, ठीक सै, अर मेरे तै ना उम्मीद ना राखै लाड प्यार की, अर ना मन्नै तेरे तै चाहिए कोई लाड प्यार। अपणा घर संभाल ले ना बोळी, के धरया है दूसरे के बारणै धक्के खाण में? सुणा सुणा था कि जब भावज घर में आ जाए ना, तो घर बिखर ही जा है, लेकिन आज देख भी लिया। मन्नै भी सुण्या ही सुण्या था अक नणंद ना घर पड़वाण में कोई कसर ना छोड़ती। आज मन्नै भी देख ए लिया। ना ना भाभी, अगर मेरे वजह तै तेरे घर में दिक्कत आंदी हो, तो मैं दोबारा इस घर में पां नी रखूंगी आके। बहुत मेहरबानी तेरी, जो तेरै इब भी समझ में आगी। बस जगह ढूंढ। आगी मुंह ठा कै आड़ै। ना पीर की रही आज मैं, ना रही ससुराल की, ना रही ससुराल की। ना पीर की रही आज मैं, ना रही ससुराल की, ना रही ससुराल की। दर दर की ठोकर खाती फिरूं, हाल होया सै मेरा बेहाल, आंख में आंसू दर्द। रजनी। राम राम भाई। राम राम है। किधर जाओ है? वो आई तो घर नै, फिर उनका फोन आ गया, जल्दी में जाणा पड़ेगा वापस। फोन आ गया? फिर बेबे, एक आधा दिन तो रुकदी तू। कोई बात ना, काम तो नू चल ही जाया करै। भाई, उन्होंने जाणा तो दो दिन बाद काम पे, लेकिन उन पर फोन आ गया इमरजेंसी, तो इस करके मन्नै आज ही जाणा पड़ रहा है। नी मैं कौन सा जाऊं थी, मैं भी तो रहण वास्ते आई थी घर में। बेबे, के इलाज सै भाई? दूसरे की नौकरी तो दूसरी ही हो सै, अगला बुलावैगा ना जब जाणा पड़ेगा। अर बेबे, बटेऊ सै भी एकला ए, जो सासू ससुरे होंदे तेरे तो एक आधा दिन हुआ काम चला लेंदे, इब घर तो संभालना ही पड़ेगा। हाँ भाई, जाऊँ हूँ मैं। अर तू भी आ जाया कर, गेड़ा मार के चल जाया कर घर नै। 10-20 रुपये कोन ले थे मैं तो। ना ना, कोई बात नहीं। हाँ, राम राम माँ। राम राम। हे, मैं जद की देखण लाग रही, मन्नै सोच्या किस छोरी गेल्या बतलावै है प्रदीप। राम राम बाबू। राम राम बेटी, राम राम। ठीक सै? हाँ। तेरा घाम में क्यों खड़े हो? चल बेटा घर ने चल। आजा बेटी। ना ना माँ, घर ने तो जा आई, मैं चा पाणी पी के आई हूँ भाभी लावै। इब बस वापस जाऊँ, कुछ जरूरी काम पड़ गया उन्हां ने। बेटी, इसा के काम पड़ गया? घर ने जा भी आई, ना मैं घरां, ना तेरा बाबू घरां, अर तू उल्टी चाल पड़ी। या ए कहूँ था माँ। कोन्या आई, हमने तो को बेरा पाट्या, न्यू खड़ी दिखा सै। जिब बेरा पाट्या रजनी आ रही है। बाबू, तुम बाहर ने जा रहे थे, घर में टिको जद की बात है ना। बेटी, इब उल्टी क्यूकर जावे है? इब तो बटेऊ तै मेरी बात होई सै, अगर रजनी आण लाग रही सै, अड्डा पर तै ले जाइए उसने, अर तू उल्टी चाल पड़ी। प्रदीप आला फोन पे फोन करे था वो, न्यू बोल्या बंद पड़्या है माँ उसका तो। हाय, माँ के कहने जा रही है? अरे तेरे फोन का के हो रहा सै? चाल घर ने। ए, आ जा। माँ, जाण दो ना, फेर आ जाऊंगी। बेटी, फेर आवे जब फेर सही, इब आई हुई घंटा 2 घंटा तो डटे, माँ बाबू गेले बैठ के 2 मिनट चाय पी, राजी खुशी की बतला। न्यू थोड़ी आई ढाई ढोकला करणा था के। ल्या मन्ने दे झोला। अर जे इतनी ए तावळ थी तो 2 दिन पाछा आ जा रे बेटी। और के, तेरी तबीयत तो ठीक सै? हाँ, तबीयत तो ठीक है। बेरा नहीं, बात तो ऐरी पैरी करे सै। मेरा मुंह तो इसा लागे, किमे दिक्कत हो, किमे दिक्कत हो तो बता बेटी। बाबू, कोई दिक्कत कोनी, थमने तो न्यू ही लागे है। बेरा नहीं बेटी, मेरा तो कालजा पकड़्या जा। ठीक सै, तो तड़के चली जाइए फिर। तड़के क्यों चली जाएगी? मैं कर ल्यूंगा बटेऊ तै बात। आई हुई ने रखा तो गए 5-4 दिन। घणी जरूरी है के? रहण दे, तेरा बाबू आप छोड़ आवैगा, तन्ने टेम ना है तो। टेम की बात कोनी माँ, जिद रजनी कहण लाग रही। ठीक सै। सारी हाण पूछा पछाई अच्छी कोनी होंदी। चल बेटी। रीना, थोड़ी चा बना दे बेबे। रजनी पी के नहीं गई थी वहाँ, कहण ना रही रे। अरे तो जब जाणा ही था, तो उल्टी क्यों आई है? हैं? और जो उल्टा ही आणा था, फिर जाणा नहीं चाहिए था। ए बेटी, माँ बाप सां, 2 मिनट बतलाओगी, अर बटेऊ तै बात होई मेरी, अक राख लियो 5-4 दिन, के बात सै? तो फिर भूंडी तो मैं करवा दी ना, तम तो न्यू सोच दोगे भाभी ने ना सुहाई होगी। हम कोई किमे ना कहो, बैठ जा बेटी। तो इसमें के भूंडापणा हो था बेटी? सही बाबू, मैं भी कहूँ थी रुक जा, आई हुई न्यू जाण लाग रही, घरां तेरी माँ ना, तेरा बाबू ना, तेरा भाई ना। कोई ना, फिर ये बागी घर की बात सै के बाहर की सै, इब रह जाएगी। बांधणी है बस इसने। ए तन्ने कौन के कहवे सै बेटी तन्ने? तू तो ऊँ सिर नारी सै। बेरा ना के हो रहा, कोए है सोला माथा को बोल रहा। ना बेटी, सारे ठीक बोलना बाबू, बिना बात की बात ना बनाया करो घर ने तामें। भाई फिर छोरी आ रही है, फिर क्यों मान सा मारो हो? कौन मान मारा है? आराम तै बतला सके सै। छोरी ने कोन दिखदी? एक चा की घूंट की कह दी उस my new कह सही तो पी के गई सै। वो सच्ची कहण जा रही है, जे एक दो जणियां और मिली होगी ना, हंस के तो पूछ गई होंगी मैं, और फिर उड़ाई देंगी पाछे तै, न्यू कह देंगे भाभी ने उल्टा झोला ठुआया पाओगा, नहीं तो छोरी डटर आई हुई। अरे बेटा, हमने लोग्यां तै किमे ना लेणा, अर ना हमने लोग्यां के घरां छोरी भेजणी। चा बणवा दे तू, मैं भी पीऊंगी, तेरा बाबू भी पीवेगा। माँ, मन्ने काम था, मैं जदे कहूँ थी थारे ते कि जाण दो मन्ने। कोई बात नहीं बेटी, बटेऊ तै बात करके फिर भेज जांगे। सुनो के, एक बार मिलाइयो बटेऊ धोरै फोन। कह तो माँ, रहण दो ने। ए, फिर मिला दूंगा, के दिक्कत सै, ले आओ, सारे कर लें दो दो बात। रहण दे ना बाबू, के करोगे बात करके? ए, पूछ लेंगे बेटी, के इमरजेंसी आ गई सी। एक बात बता दे। अरे चा की घूंट बनाई देंदी, फिर चिक चिक करेंगे ये। तो एकदम बन जाएगी के चाह की घूंट? धर के आई हूँ, टाइम लागेगा बनन में। नू बता दे, तू लेके आया के इन्हें? मैं कित ते ले आया ना। फिर? चली गई थी, एक दो डिंग बड़ी ली थी, इतनी बार माँ के टपकेगी, बेरा ना कित तै आई है। तू नू बता दे, इस घर में या मन्ने सुनाण ती आया करे के? तन्ने क्यों सुनाओगी? अब भीतर बड़ते देश बिना की बात सुनाई है। क्यों? हैं? पहले तो नू बोली, मेरे माँ बाबू कित सै, माँ घर ने कोनी, मेरा भाई, माँ हो भी कोनी। फिर तो होगी शुरू। शर्म ना आई तन्ने, भाज के न बड़गी, अपने घर के की ना हुई, मेरे भाई की कित तै होएगी तू, हैं? कित मेरा भाई और कित तू, उसकी माँ की उम्र की, इस तरह की बात बोली हो ना। ये बात बोला है? हाँ। अर मैंने कही, मखा कोई बात कोनी, तेरा भाई आ जाएगा, तेरे माँ बाबू आ जाएंगे, थोड़ी धीरज राख ले, बैठ जा, टिकाई तै बात कर ले। पर ना, कड़िया में जान लागी, बोली, तेरे धोरै तो रहना है कोनी, तेरी बेसुरी के हाथ की चाह पानी पीनी है कोनी मने। लिकड़ गई घर तै बाहर। एक बात बताऊं के तन्ने, असल में तो सारी या तया माँ बाबू ने करवा रखी है, ये धर रहे हैं सर पर। धरे रहे हैं, पर एक बात बता, छोरी का नू रोज रोज बैग ठा के पीहर आणा क्या अच्छी बात सै? अड़ोसी पड़ोसी गांव वाले गाल में का आई है चाल के ने। अरे ये भी इज्जत उड़ाई थी रे, गली में चाल के ना आगे तै हेर ल्याइए। नू सोचेंगे कि बहू ने मारे होंगे धक्के इसका। तो यही तो कहूँ, मेरे तो बदनामी सर बांध रखी है कति सारे ने। कितना अच्छा कर ल्यो, किसे खातर वाए बुराई मिलनी पाछली पछाड़ी में। के करूं मैं और, नू बता दे। ये मन्ने जीण कोन दे, मेरी गेल लाग रहे हैं, बचपन तै लाग रही हैं, ईब के थोड़ी हैं, कद्दे तै दो बात रखी ननुए। तेरी गेल का तो छोड़ तू, मेरी गेल क्यां तै लाग रहे हैं, मैं तो फिर भी बिराणी जाई होंगी, हैं? तेरा ढूंढ बसा दिया होगा आके नै। लव मैरिज कर ली तो के किमे, नू बता दे, जुर्म कर दिया के? किमे जुर्म कोन करया यार, मैं तो राजी होऊंगा, मैं तो तेरी गेल खड़्या हूँ, तन्ने गाम की के जरूरी है? तो तेरे मुंह पे किमे है, पाछे तै किमे है ये। बतेरी सुन ली मैंने तो इनकी, आज रांद काटे दियो हूँ। और बता के के कही है? छोड़, इब तो क्यां नै किमे कहवै, ना तो नू सोचेंगे बहू नै सिखा दिया होगा, चली जागी, कट जाएगी रांद आपे। मौका पे चौका लाग जा ना तो घणा ठीक हो है, तू कहण दे मन्ने इब्बे। डट जा ना, कहण का टाइम हो जद तक कहवै कोनी, इब फूंकर रह्या हूँ ए, बैठी रहण दे, पी लेण दे ना चाह पाणी, ना तो नू कहवेंगे, काई इन्ने वार कोनी होई, छोरा पहले सिखा कर भेज दिया, टिक जा। अरे, होयोड़ी बात सै, तू के बिना होयोड़ी कहवै है? तो होयोड़ी फेर कह लिए कोई से मौके पे, बतेरे मौके देवेगी या तो, अर बतेरे मौके देंगे तेरे माँ बाप। जब तो बोले कोनी, नून तै नून, नून तै नून हांडे जागा। मेरै बोल लाग जा है। बोल लाग जा है। यो एक के काम है के? ठीक सै बेटा। देख ले, तेरे आगे बात करी होगी, झूठ क्यां तै बोलै थी? माँ, झूठ कोनी बोलूं थी मैं। ये देख ले, भाभी की बात सुणाई कोनी दे रही के? बस मैं चाहूँ थी कि घर में कलेश ना हो। अच्छा है बेटी, इसका मतलब तो तू आणा जाणा छोड़ देगी। हम जीवां हां ना इब्बे, म्हारे मरयां पाछै ना आइए। इब्बे माँ, मैं तो थारी खातर आऊँ हूँ, नी मन्ने बेरा है भाभी किसी आ रही है, देख के भी राजी कोनी। ए बेटी, छोड़ उसकी बातां नै, तू घणी दिल पर ना लेवै, तन्नै बेरा सै उसके दिमाग का। अर या तो हर घर की कहाणी सै, या तन्नै देख के राजी कोनी, गेल्यां इसकै भाभी आ रही सै, वा इसनै देख के राजी कोनी। ए बेटी, हम जीवां हां ना, तो वा जाया कर, पाछै तो हमनै बेरा है, या किसी की तार गेरेगी तेरी। ठीक सै, चलो, बाहर बरड़ाण रही किसी, चाह बना। बैठा हूँ कुर्सी पे, गळी में हवा लाग सै, ओड़ै पहुंचा दी मेरी चाह। बना दूंगी एक घूंट फालतू। आराम तै माँ। ए, या देहली होई रही सै ऊंची, बैठ, मैं चाह बना ल्याऊं। बेशरम देखे, परते तै नीचे नीचे, हैं? आई गई ना उल्टी मुंह ठा कै नै। भाभी, मैं तो जाऊं थी वापस, इन्होंने धक्का करा जाए तो वापस आणा पड़ा मन्ने। अच्छा, धक्का करण तो जब मैं धक्का कर लूंगी, कुएं में डाक मर जाएगी, मर जाएगी के? भाभी, तू अपणा मन छोटा ना करै, मैं चली जाऊंगी काल नै कोई बहाना बणा के। अर मन्नै कुछ चाहिए भी कोनी, किसी चीज का लालच कोनी मन्नै उरे तै। अच्छा, बिना लालच बैठी है तू अड़ै। भाभी, कैसी बात करे है तू? ठीक बात करूँ हूँ मैं, समझ में आगी? घणी ना या मखौटा पहर के मेरे तै ना दिखावै, मैं जाणू हूँ जो सै तू। कोई मखौटा कोनी पहर रख्या भाभी मन्नै। मैं तो नू आई थी कि मन और सा हो जाएगा, तबीयत खराब चल रही है। अच्छा, आड़े तबीयत ठीक होगी तेरी? तू नू कोनी आई, तू नू आई थी अक कदे तेरे खसम के रुपये लाग जा। रुपये तो मेरे खसम के लगवाणे हैं। क्यों, मेरा खसम तो पेड़ां पै तै ल्यावै तोड़ तोड़ कै नै। भाभी, कैसी बात करण लाग रही? मेरै कमी है के? तन्नै तो देख रख्या घर बार। तो कमी कोनी, तो नू बटोरण में लाग रही तू, रुपयां नै कट्ठे करण लाग रही, भरण लाग रही तिजोरी। म्हारे तन्नै मुफ्त के दिखे हैं। आ कै नै आड़ै जमगी तू। काल तड़कै है ना, सूरज लिकड़न तै पहले चाल जी आड़े तै। समझ में आगी? मन्नै नी देखणी तेरी या मनहूस सूरत। सुण गई होगी? देखिए ना। क्यों हंगाई करै भाई तो गेली? कुहाड़ी ली यार काट दे, काल टूट गया, तूफान सा आया था। बाबू, एक काम कर लेना है, उरे तो तू भी हाथ लगा ले, पाड़े ल्यावांगे इसनै। फिर भी कोन्या टूटेगा डाला, ले मैं तो लगा ल्यूंगा, मानना कोन्या मेरा कह्या तू। चल। ले, ये बड़ी बात है। करके तो राजी कोनी किमी। अरे, बावली बातां किमे धन हो सै, किमे रास लिया, इसकै दो कुहाड़ी मार के तलै पड़ जाएगा। वो आपका भी हंगा लगा रह्या सै अर अपणा बाबू नै भी दुखी कर रह्या सै। बाबू का के दुखी हो था, मूल भी जोर कोन ला रह्या, ऊं नू करके चालण दे, चालण दे। अरे ले, कोन्या मानना है, मेरा हंगा तो टूटा है, ले। लाग दिखा, डट जा, लागी बीच का, आ जाएगी या। मानै कोनी किसे की भी। लाग जा, खड़ा खड़ा के देखै सै? रुक जाओ नै, बेरा कोनी, हांगा का बलगी करो सो। इसनै मैं काट दूंगी तड़कै नै लेके रापड़ी। छोड़ दो इसनै, पहले मेरी बात सुनो। नूनो ले। हाँ रे प्रदीप, मन्नै तेरे तै बात करनी है। तू उस बहू नै समझा नहीं सकदा के? उस छोरी नै मुँह आई बोलै वा। अच्छा, वो छोरी तै जो कही है, वा तो तन्नै दिखगी, अर वा छोरी के के बिघन बोण लाग रही, वा नहीं दिखदी तमनै। अरे के करै है वा? मेहमान की ढाल दो दिन आवै सै, थारै पैरां तलै आग लाग जा सै, रांडी रंडव्या के। मेहमान की ढाल कोनी आंदी, सौकण की तरियां आवै है, आंदे साथ गदड़ देनी। तू तो भाज के बड़ रही सै, मेरे भाई के कर्मां में तू लिखी थी, फलाण कर दिया अर धिक्कड़ कर दिया। सावळ बोल। भाई, बेरा कोनी भाई, छोरी नै जमा एक आँख कोनी सुहांदी तमनै। या कद्दे किसी है, तमनै दुबा तै राखी सारी उम्र न्यूए। म्हारी छोरी न्यू, म्हारी छोरी न्यू, के बात, मैं गेलड़ हूँ के? देख, किसी बात करै सै यो, देख। मैं ऐसा मारूंगी, गेलड़ कौन होया करै? तो तू उसकै कोनी मारदी, जित तो परमिशन दे दी, अपनी मर्जी की बहू लिया भाई। अरे भी इसनै बजाण नै हो रे हो। मेरे गिरेबान में नहीं, गलत धब्बे लगाणे की जरूरत ना सै। तो एक बात सुण ले माँ, हाँ। वा भी किसे की भाण बेटी है, न्यू सुणन खातर कोनी आ री वा। वा तो भाण बेटी थी, या कौन है तेरी बेबे? फिर वा के कहा इसनै? वा तो किसे की भाण बेटी सै, अर अपणे आली की कोई ज्ञान गिणती ए कोनी। तो फिर के बात होगी? बार त्योहार नै नहीं जांदे तो बता, घर नै आड़ी वा सूट साट नहीं देंदी तो बता। अरे रहण दे, सारी है ना, तेरा बाबू जा सै, तू कुआं जा सै? बता। बाबू जा है, फिर मेरा उरा काम का लठ रह भी, यो कर लिया करो। तन्नै तो भाई इसी अपनी मनपसंद की बहू ब्याह के ल्याया है, म्हारे सिर में खड्डे कर दिए। न्यू कहवै है अक मेरी माँ भी तेरे तै छोटी लागै, तू तो बड्डी है, बड्डी है या, तू बता दे। भाई, तू न्यू घणी क्यों कुहावै, तू बालकां नै समझाए दिए, ठीक सै? घर में जूत नहीं बजाओ, का उसनै नहीं कहवैगा यो। ये भी म्हारे भाई खाण बाजै सै। मैं तो ना हक की बात खूब कहूँ हूँ, लेकिन तम भी कह लिया करो। तेरी ए सै काली बात है, म्हारी किम्मे कोनी भाई। इसकै पट्टी बंध रही स्याणा, यो ना मानै। इसनै तो इब तो बहू बहू करै है, अर एक दिन इसा होगा मेरा बेटा, हू हू करेगा। कोई बात कोनी माँ, वो तो बखत भी चेहरा जागा। इसी बात करेगा इन्नै। तेरी बहू खातर उस छोरी नै काढ दूंगा। इसनै माँ बाप कोनी दीखदे, ना छोरी दीखदी। कौन कहता मन्नै काढण की? और आवैगी जब खसी राखोगे तो कै दिन आवैगी छोरी? के कर दिया? झोला खोस लिया, गाल में बगा दिया। रहण दे, मैं जाणू सूं, गाल में बगाण में कसर भी ना छोड़ी बेटा। रहण दे माँ, तन्नै सदा ही चिकनी चुपड़ी बात मारी है। एक तरफा फैसला करो तम, दूसरे की कोनी सुणते। कोना मानना, क्यों थूक बिलोवा दोनों जणे? मन्नै तो चिकनी चुपड़ी बात आई ए कोनी, धंधा पिट्या सै, टूक खाए सै, ओड ओड कर दिए। छोरी आ जाया करै भाई, ले चल ठीक सै, ढंग तै बोल ले। लेके गंडासा इसनै ओड़ तै काट के ना इस पे गेर दूंगी बाड़ पे, कुत्ते बिल्ले ना बड़ें। छांगूंगा माँ, यो किसी छांगेगा? या टूट गई यार, दिखा दो बकान लगाऊंगा दिखाड़ा। न्यू कर। या बन जाएगी, यार जामण भी लगा दूंगा एक। न्यू कर दे, एक आधा सूट साट छोरी नै ल्या के देणा हो तो ल्या दे। बावला क्यों राड़ गल में घाल राखी ये सै? किसी तीळ देंगे, मैं बाणी पड़वा ल्याऊंगा। हाँ, बांधेगी बुक चाली, चल। ठीक सै, आ जा। देख्या कोनी कुकर मार के पटका गया सै। फेर के आ जाएगी बेटी, आई हुई तो रहंदी कोनी तू, तू तो मानै ही कोनी किसे की। माँ, मन्नै बाहर जाणा पड़ गया, अर फेर तन्नै बेरा है, पीछे तो सब कुछ संभालणा पड़ै है घर गुर। बाहर जाणा पड़ गया। चल ठीक सै, कोई ना, फेर छोरी जा है तो ले। और या तो फेर महीना में झोला ठा कै आ लेगी, बता, काम है तो जा लेण द्यो। तो कम आए दे भाई, 5-10 दिन डट जा, ये बुलाओ तो बटे कोई बात कोन्या। और बुला। ले, पैसे ले जाए, ले। ना, ना बाबू। ए, किमी बात कोनी, ले। ना ले। लेणे आ गया बटेऊ तै। राम राम बेटा, राम राम। रजनी तो तैयार हो रही थी बेटा, न्यू बोली घर में जाऊंगी उड़ै, फिर आप आए गए, बहुत अच्छी बात है। तैयार क्या तो हो रही है बाबूजी, मन्नै तो इब कंपनी का काम खातर बाहर जाणा पड़ेगा। बेटा। मैंने इस तो बताई भी थी फोन करके ना। ये तो न्यू कह थी, मन्नै ये तैयारी करके भेजणा पड़ेगा। ना, तैयारी तूरी तो मैंने कर ली माँ जी, कोई बात नहीं, पहले भी तो खुद ही करया करता ना। तो फिर मैं आ जांदी, मैं कर देंदी मदद, के बात होगी? या कौन सी समझदारी थी तेरी? इब एक बैग पैक करण खातर उड़ै तै उड़ै जावेगी, फिर मैं उल्टा छोड़ण खातर तन्नै उरै आऊंगा। कोई बात कोनी, इब तू उरै रह, महीना एक का काम है बाबूजी, फिर ले जाऊंगा मांदा। कोई बात कोनी बेटा, फिर रह जाएगी महीना। इतने एक काम कर लो, लो माँ जी। ये क्या किया बेटा? माँ जी देखो, उरै कोई एक सदस्य बढ़ेगा तो खर्चा पानी तो चाहिए ना थोड़ा बहुत। हाँ बेटा, इब तक भी रहो थी यार, हाँ, इब के म्हारे पे बोझ हो जाएगी यार। देखो बाबूजी, तमने या पाल दी पलोस दी, इब इसकी सारी जिम्मेवारी मेरे ऊपर है, तो मैं अपनी जिम्मेवारी तै भाजना नहीं चाहता। ले माँ जी, रखो इन्नै। इतनी नौबत ना आई है बेटा। माँ, सही है ना? और कितना कमावै है, देखिए, मेरे ऊपर नहीं खर्च करेगा तो फिर किसके ऊपर करेगा? ये तो तेरा सासरा करेगा खर्च ऊपर, तू रुपये दे दे। कोई ना माँ जी, इसनै राखण दो। बेटा। ये दे दे बेटी पैसे उल्टे। तो जब इतना कहण लाग रहे हो तो राख लेण दो, और इसका किसने बांट्या? तू न्यू कर, ये तेरे रपिये है ना, तेरे बैग में धर ले और तेरे सासरे जाके खर्चिए भी। वा मेरी टेंशन सै माँ, थम टेंशन ना लो, पाणी पुणी पी के चल जियो, बैठ जो। पाणी ना, तो पूछे कोना, को चाह की पूछे। अरे बाबूजी, बाहर नै गाड़ी ले खड़े है एक दोस्त, वो भी तो मेरे गेले जावैगा ना। बेटा, तम तो इसे आओ सो, डाई का हाथ लगांदे अर भाज जाओ उल्टे। कोई ना माँ जी, मैं तो बस इसते मिलण खातर आया था, एक बार माँ किमे खर्चा पाणी दे आऊंगा और जांदा जांदा बता दूंगा। वो चाबी मैंने ताऊ तै दे दी है, उड़े है। ठीक सै, मैं चली जाऊंगी। खर्चा जाण खातर कोनी कहंदा मैं, मैं न्यू कहूँ ना, अपना सामान धरया है एक बार उड़े। ठीक है, ठीक। ठीक है माँ जी। ठीक सै बेटा, वो तो सब्जी बणा राखी थी बहू नै, और रोटी पो दे, खा के। कुकर तो थारा सीटी मारण लाग रहा है माँ जी, भी बणी कित सै? इसमें के देर लग गए है? देख ले, आया अर गया, अर तन्नै भी म्हारी नीची नाड़ करवा दी बेटी। माँ, इसमें कोई नीची नाड़ कोनी होंदी। सही सै, मेरा किमे लाण को जी कर गया, खाण का जी कर गया, मैं ले तो आऊँ। म्हारे भाई पीसे कोनी है बेटी, तन्नै किस चीज की कमी आई है? जो मांगेगी ना, वो ही द्यांगे तन्नै। तो के हो गया बाबू, ले लिए तो पैसे, इतना हक तो सै ही मेरा। और वैसे भी मेला लागेगा 2-3 दिन बाद, मैं तो शॉपिंग करके लाऊंगी बढ़िया। ठीक सै, ले आइए, धर दे इसनै झोले नै भीतर, किमे ले आओ, ले आइए। देख, बटेऊ पै खामखा रपिये ले लिए। इसका भी दिमाग। हेलो। हेलो। जा लिए? हाँ, मैं तो जाण लाग रहा हूँ, कित पहुंच गया। बाकी एक बात बताऊं के? न्यू ना सोचिए, मन्नै याद कोनी था। के याद कोनी था? तम पहले ये सारी बात छोड़ो, तम मन्नै न्यू बताओ, पीसे क्यों दे के गए हो? अरे पूरी बात सुणा, जिद्दे तो समझ में आओगी ना। काल का तेरा जन्मदिन नहीं है? हाँ, मैं तो भूल ही गई थी। हाँ, तो फिर इब न्यू बता, तेरा जन्मदिन है, मैं कुकर भूल सकूँ हूँ? और मैं जब दूर तै दूर जाण लाग रहा हूँ, तो फिर बर्थडे तो सेलिब्रेट होना चाहिए ना। यह बात तो सही है, लेकिन घर आ जांदी, फिर सेलिब्रेट कर लेंदे, के बात होगी, वो तो अपने हाथ में है। इब उरे माँ बाबू के सोचेंगे कि देख, म्हारी बेइज्जती करगी, कर गया। बेइज्जती क्यां खातर कर दी? माँ बाबू नै बता दिया ना, इब तो अपने तरफ तै बता दिए कि भाई बर्थडे खातर दे के गया है। इब न्यू बताओ, पूरा परिवार उड़ै खड़ा था। कर ले, कर ले बात, क्या हो गया? ना। हैं? रुक के गई ना तू आड़ै, मतलब तेरे पैतरे ना चाले, तो तन्नै तेरा आदमी बुला लिया आड़ै, हैं? अब तू आ जा, फिर मैं आड़ै रह जाऊंगी, मन्नै बहाना मिल जाएगा। भाभी, ऐसी कोई बात कोनी, मैं तो कहूँ थी, जाण भी लगी थी, फिर माँ बाबू धक्का करगे मैं। हाँ, सारी जगह तेरी गेला माँ बाबू धक्का कर जा हैं, हैं? यो खसम बुला लिया तन्नै तेरा? यो क्यां खातर बुलाया था? मन्नै ना बुलाया भाभी, मन्नै ना बेरा था कि ये आवेंगे। मैं तो न्यू था कि घर नै चली जाऊंगी मैं। मन्नै इन धोरै फोन भी कोनी करया आज। डट जा, ना घणी झूठ बोल्या कर, समझ में आगी? अरे तेरा एक भाई कमाणिया है, तेरे माँ बाबू की सौ ढाल की बीमारी, उन पर दवाइयां के खर्चे, खाण का खर्चा, ऊपर तै तेरा खर्चा, हैं? मेरा खर्चा तो दे के गए ना भाभी वे। अच्छा, काम चल गया, एक महीने के नाम का गया हो, दे के गए हैं खर्चे। मैं पहले ही चल जाऊंगी, ये 2-3 तू तो आज भी जा थी। ना भाभी, 2-3 दिन डट के और फिर मैं माँ तै किमे ना किमे कह के चली जाऊंगी। मैं न्यू कहूँ रजनी, जै तू न्यू चाहती हो ना तेरे माँ बाबू नै सुख तै रोटी मिल जा, टाइम पर वे रोटी खा लें, टाइम पर उनका इलाज हो जा, तो ये रोज रोज के चक्कर काटने भूल जा अड़ै, समझ जा, भूल जा तेरा कोई माँ बाप सै, तेरा कोई घर भी सै। ना ना भाभी, तुम मेरे माँ बाप नै दुखी ना करिए, मैं कोनी आऊँ उरे दोबारा, बस ये आखिरी बार है। और एक बात और, जब सुई भी ठा लेगी है ना इस घर में तै, सुई भी चली गई मेरे घर में तै तेरे धोरै, फिर मेरे तै बुरा ना जाण जिए तू, फिर बेरा है ना तन्नै के कर सकूं मैं। ना ना भाभी, मैं ना लेऊं किमे भी, तू टेंशन ना लेवे बिल्कुल भी मेरी, कि मैं इस घर तै कुछ लेकर जाऊंगी। वैसे भी इस घर में मेरा है ही के इब, ये तो माँ बाबू है, जै तो आ जाऊं मैं, नी मैं तो आऊं भी कोनी। तो एक काम करना है, तेरे माँ बाबू नै तेरी गेले ले जा, कटे रांद, मन्नै भी चैन की सांस आवे। ले जांदी भाभी, जे यो रिवाज होंदा, पर के करे, समाज मेरे ही मुंह में थूकेगा। हाँ, तो रिवाज यो भी कोनी, ब्याह थे पाछे छोरी पीहर में पड़ी रवे, यो भी तो नया रिवाज बना दिया तने, एक और बना ले नया रिवाज तू। तू ये सेवा करती हो तेरे माँ बाप की, देख ले तेरे ते पार पड़ती हो तै। भाभी, कैसी बात करण लाग रही है तू? मैं ठीक बात करण लाग रही हूँ, समझ में आ गई? एक कातर भी नहीं चली जा, कातर किसी हो वा भी। कोनी लेऊं। जांदी ओड़ की जात तार लूंगी, बता दी है, असली ला लिए मने। रो के दिखावे ही बे। अरे सुना के? आ जा ना। ले, तेरा हो भाई। सै तो अपना है भाई। आगी के? आगी ले। पीछे कर दियो उन्हें। रुक, स्कैनर दो। नंबर बता दे चाहिए। अरे स्कैनर ले लें तू। दिक्कत है यार कुछ। ठीक है। हाँ भाई। ओके। देख ले। हाँ, आगे। तेरे तै कहूँ सूं मैं। न्यू छोरी का जन्मदिन सै भाई, किमे उसका नी देख लियो, किमे मंगवा दियो उसका। एक बात तो सै बाबू, करड़ा काम कर दिया था मन तो। वा जन्मदिन की मारी तू उरा बैठी है, अर किमे मिल जाओगा। हाँ भाई, फिर ले आ जा, के दिक्कत आ जाएगी? यो इस पर मंगवा रहे, पार्सल दे गया, ये पीछे कितना है ये? छोरी खातर रोण लाग जाओ सो। घर नै चाहे किमे मंगवा दे बहू खातर। अरे फिर या तो बहू सै उरे, क्यूँ रे काम धंधा कोनी करती के? वा ब्याह ठा दिया अगली का, लोग ले आओ, किमे ले आओ चाहे। भाई नहीं ले दे। भाई तो ना इतने नहीं ब्याही जाओ ना, इतने ही कर सका है। फालतू जाथर कोनी बाबू। भाई तेरी तो सोच है, भाई तो जी वो इतना करया करे, चाहे किमे भी दे दे बेबे ने। हाँ तो फिर ढूंढ में तो दुकान लाए रे ताम दन्नू, के कसर छोड़ो हो? भाई चाला पाट दिया भाई, के दे दिया ढूंढ में तो, क्यों रोया करो भाई? तो जा। मुँह आए कर ले, सोलह बात नहीं बोलना छोरा। मैं ले दूंगा भाई, दाजी तू पाओ तो। हाँ रीना। हाँ। अच्छा, तेरे याद था के आज रजनी का जन्मदिन सै? मतलब? ये उसे खातर ले आई होगी। क्यों, फूकणी मन थारी रजनी? मेरे खातर ऑर्डर करया था, मेकअप का सामान सै मेरा। क्यों बेटी, आज इसका जन्मदिन सै, किमे गिफ्ट ना देवे तू इसने? क्यों देऊं मैं गिफ्ट? मेरे भरोसे जामी थी तमने। भरोसा क्या होता, अपनी ननद सब गिफ्ट देवे हैं। ज्यादा ही बैठी थी क्या अड़े, लेन देन खातर, हैं? ना ना माँ, मन्ने ना कोई गिफ्ट की जरूरत कोनी। और मन्ने कद कह दी कि मन्ने गिफ्ट चाहिए? ये ठीक हूँ मैं तो। ये कोई मांग के भी गिफ्ट लिया करे के? वो तो मन में चाह होया करे भाभी ननद का। फिर पैसे मैं दे दूंगा, मेरी बेटी का जन्मदिन सै तो। इनका तो घणा है जी काल आ रहा सै। ले बेटी, तू क्या ना खाई? बाबू, मन्ने किमे ना चाहिए। ये तू लिया, ये ना के मिल लिया, चाहे बेशक ले। ले, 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 लेन देन की तो बैठी है। बस ये 200-400 रुपये देगा के? पाछली बार भी ना दिए तने, 500 रुपये दे के बढ़ा दी। तो और के किल्ला नाम करवा दे के? और क्या चाहिए, और बता। मेरी बात सुन, इसके कान्या के टोपस टोड़े हैं। ये यार, इब तो फसल भी सारी उठ ली, बतेरी फसल होई सै, इसके कान्या की वो करवा दे। ये बड़ी बात है कान्या आली, तू सुनार के चली जा, मेरा नाम लिखवाया। क्या तो चली जा बाबू, क्या तो चली जा, इसका क्या मतलब है? ब्याह दी थी आधी, घाल दी थी ब्याह में टूम। हाँ, तो ये हमारी बेटी कोनी के? तो बेटी तो मैं बहू कोनी, मैं कमाण लाग रही अड़े। तेरा तो जी दुख पावे है। पावेगा जी दुखी। हे, म्हारा तो कोनी पावे जी। मैं नू धन कोनी लुटाण दूं। मन्ने नू बता। देणी तो हम सां। बता, तेरा क्या के नुकसान सै? बाबू। हे नू दे नू बोल रहा सै। टूक मेरे धोरे खाणे हैं। समझ में आगी? तेरे धोरे राख ले। हाँ। ले बेटी पकड़। बाबू। मैं तो घणे दिन हो डरती डरती मार ले रहा। इन्हें तो मुंह में घाल लिए जमा। डट जा ने, क्यों अपनी बेइज्जती करवाओ सै? बता। आए बहू, तू तीसरे दिन डब्बा मंगवाण लग रही, बाहर मोटरसाइकिल वाला खड़ा ही रहे। तो फिर? आज तेरा पार्सल आ रहा है, आज तेरा पार्सल आ रहा है। मेरे धणी की कमाई, मैं चाहे रोज मंगवाऊं और चाहे रोज दो दो में मंगवाऊं। तेरा धणी काल होया सो, हमने जाम्या जण्या पाल्या पलोस्या, म्हारा कोई हक कोनी। तो फिर क्या खातर ब्याहण दियो थे? बांध कर रखो है अपने पल्लू के। मन्ने ना बेरा था अक इसी आओगी। नू ना बोल्या कर दे बहू आते, जुकर तू बोलण लाग रहा है। ठीक सै। हाँ। रहण दे, मेरी बात सुन। या छोरा ही पसंद ही ना। कोई बात ना, एक बार लेण दे उन्हें, मैं बताऊंगी। हाँ। हाँ, ए ले, तू क्यों माड़ा मन करे मेरी लाडो है? ठीक सै। हाँ, देवा दो, करवा दो किल्ले नाम। हाँ, बैठी है नू या घर खाणी। तो मेरी बात सुन ले, या जीवेगी ना, इतना आवेगी, बेटी बूढ़ी हो जा सै, लेणा देणा बूढ़ा ना हो। अरे ईब करवा के ले आऊं मेरी बेटी के टोपस। तू पाड़ लिए, के पाड़ेगी म्हारा? मन्ने ना चाहिए किमे भी, ठीक सै? तम नू कोन देखो, गली में देखो किस तरह जुलूस खिंड रहा था। तू चल, चल, इसने शर्म ना आंदी तो हमने क्यों शर्म आवे? हम के कर्जा बरतां सां इसका बाप का? चल। मन्ने ना चाहिए कोई भी टूम, ठीक सै? मैं अपने घर चल जाऊंगी, तुम इस तरह करोगे तो। ये तेरा घर कोनी, तेरा हक कोनी। अर जे तन्नै ले गया, कदी खड़ी होगी अड़ै हक लेण नै, इनके नींबू महंगे हो जाएंगे। चल। कोठे में घर नै भी रह लिया कर, किसे दिन मरी ए पाऊंगी तन्नै मैं। तन्नै कौन सा बिजली का हाथ ला दिया? बिजली तै घाट सै तेरे माँ बाबू। अर तन्नै बेरा तेरे बाबू ने कितनी भुंडी भुंडी कही है मेरे तै। क्यों? क्यों के थी, कुछ भी बात कोनी थी। रजनी का जन्मदिन वगैरह होगा, मैं बोली, "बाबू, यो तो मैंने मेरे खातर मंगवाया है।" उसे बात में खेड़ा कर दिया, "छोरी ती दे, छोरी ती नू कर, छोरी ती कोनी देंदी, तन्नै नाश करवा दिया, भाज के बड़गी, नू बड़गी।" इसी इसी सुनाई है, सुनी भी कोनी जावे। इब एक बात बता, तेरे खातर घर बार अपने माँ बाप ने छोड़ के ना रही मैं, और तेरे माँ बाप नू बात करे मेरे ते, कित जाऊं मैं? करड़ा काम हो गया भाई। ये कौन सा मर जाएगा मेरा हाथ तै? मैं सोचण ला रहा हूँ कि इनको पूरे सूत आए जाए साले की यार। फिर इनने मानना नहीं। तेरे हाथां का तो बेरा कोनी, मन्ने जरूर मार देंगे किसे ना किसे दिन। या छोरी भी जरूर किसे चाल के उस तक बुला रखी होगी। तो जिद्दे मारे रही किमे न किमे ठा के ना, आपे कट जा, रहने दे, पाछा आपे देख ल्यूं मैं। मैं मार दूं ना तो तेरे मैं भूंडी दिखूं है, कि ना बसण देते होगे मेरे माँ बाप ने। माँ बाप जिसे है ना, माछी ढाल जाणू हूँ इनने। हाँ, कदे के खतरनाक सही है। अरे, सुनार के टूम दिवाण ती जा रहे हैं उन्हें। सुनार का टूम? हाँ, 1 घंटा हो गया, तेरी माँ जा रही है लेके नै, नू बोली, "अपनी छोरी की टूम बनवाऊंगी।" मैं चाहे तो किम्मे बनवा दो, चाहे नौ लख हार बनवा दो, मन्ने के मतलब है? ये तो करड़ा काम ही करेंगे भाई, ये तो ही पक्का काम करेंगे। ऐन हो गया, माणस खाणी तो कुछ भी ना ल्याई, मेरी छोरी के तो अरमान मैं मैं राख दिए ना। तो भाई के ब्याह के इतने चाह हो हैं, इसी टूम मिले हैं, इसी तिल मिले हैं, मेरे ने के के सुनाई है मेरे ती। इसी चाली आ, इसी चाली होंदी तो यो घर बस गया, सुथरी ढाली मन मिला के रहंदी। ईब लाग रही जमान उजाड़न पे। इन्ने तो फिर बहू कोन चाहंदी, इन्ने तो आप आपका लोभ चाहिए है। इन्ने कोनी किम्मे भी चाहिए, या तो सोचा है, मैं दिन तो पहले काट दूं, वो ना धक्के मार के ना। मेरी बात सुन, देख तो तू बालक कोनी, रोण ला रही है बिना ही बात। तो इसे भुंडे भुंडे सुसरे का बोलना पड़े के बहू का आगे है, हैं? कल तो तेरी बेबे बोले थी, कोई ना, ननद भावज की सौ बहू हो जावे, सासू बहुआं की सौ बहू हो जावे। अरे तेरा बाबू, मेरा बाप समान है वो। किस तरह बाप समान हो गए? उतनी नुओ कोनी बोलने की लाकत है। अक या तेरी छोरे की बहू सै, तेरी बेटी सै, के सै, के नहीं है। आपकी बूजी ने तो कहंदा कोनी किमे। अब तू कितने दिन हो गया बैठी धरना धरे, लेके झोला, तीसरा दिन आए खड़ी हो जा। हाँ, तो फिर ये बूजी ने कह देना है, अपने ने गेले ही ले जावे। ठीक सही ने लागे, मैं तो इनकी संभाले कोनी करदी। इसा यो संज मिल गया मन तो अगला। मेरा सुसरा खराब मट्टी करनी है। आपका तो खानदान खत्म करे रख्या, गेल म्हारा और करेंगे वे। तू रो ना, मैं बताऊं इन्हें। दिखाऊंगा दिन में तारे। ये बेरा पाटा का इन्हें। मेरे गेला पंगा लेवे थे ना, मैं बनाऊंगी सीधे। नाटू थी माँ मैं, मैं कहूँगा ना करिए इतना खर्चा। देख। ए, देखिए के सुथरे सै। 1.5 तोले की। बेटी। बाबू, मैंने तो देख लिए। फिर 1.5 तोले चाहे 2 तोले के बनवा दे, कोई दिक्कत को थी ना। ठीक सै। पसंद सै ना बेटी तेरे? पसंद है मेरे तो, हाँ। हाँ, पहरे ही सुथरे लागेगी। अरे इनका वह और करवा दूंगी, कान्या के ऊपर को लड़ी, कान लटके कोनी गे। रहण दे माँ, क्यां तै करो हो इतना खर्चा, समझ में नहीं आंदी। थारे जमाई पे किसी बात का टोटा है के? म्हारे के लंगार फिरे सै बेटी? एक छोरी सै लाडो काडो, बता नू बता। ले, अपने धर लिए। तू के धर लेगी, मैं ही धर दूंगी। जान लग गई जिब दे दूंगी। ठीक सै माँ। और? के हो गया? ऐसा कौन है? के माथा का हाथ लगाओ, के हो गया? देख ले रे प्रदीप, ये देख ले छोरी की बाहर ले आए सां भाई। देखण ला रहा मैं तो तमने अच्छी ढाल है। के हो गया? हो गया? जे तमने मैं भूंडा लागू था, मेरा ढूंढ तम नहीं बसना चाहो थे, मेरी नामना चाल जाकर नू नहीं चाहते तमे, तो ये छोरी छोरी रख लेंदे तमे, मैं क्यों जामना जरूरी था? ती भूंडे की बात होगी भाई? डट जा बाबू, तू तो माणस है कोनी। हाँ, एक तू ही सै ना माणस, तू कितना पैदा हो गया फिर? ना, के बात है तेरी? ठीक है। होगी तू, हैं? के हो गया फिर? अरे, के बोलना है, यो माणस तू कोनी। श्यामी बोल थी रे। श्यामी बोल थी, के कहा था हाँ? उसकी तो नकेल काट दी घोड़ी की, फिर मन्ने नुकस है। तेरे घोड़ी बोले। फिर ठीक बोलूं सूं मैं, गलत बोलूं सूं मैं? बता। मेरी बात सुन। कोई बात हुई? हाँ। दोनों लोग लुगाई मुंह में घालन हो रहे सै। धोती में ना लिकड़ा है। हैं? मेरे तो बात कर। तो मेरे श्यामी होगा के? रुक जा। मारूंगा, धरती में चल जाएगा। अच्छा। रुक जा ने। हाँ, के कहना चाहो भाई? तन्ने बोलना आओ सै? माँ सही कहने लग रहा है भाई। के कहना रे सही? अपना बाप ने न्यू कह, तू के माणस है? यो गाम में इसका होया सै। ए, यो म्हारा पैदा हो रहा सै, हम इसका पैदा कोनी हो रहे। बाबू, यो न्यू बोल रहा है। बेरा है मन्ने, लेकिन तम मन्ने टूम कह तो दो बनवा के, जो भाभी ने म्हारा घर सै, हम तो आग लगावांगे। आ फिर बच्चा मन नहीं ली सामने, ये तो खामखा रोणी आ री। अरे इसने मेल गढ़वाणी अपनी, कमाओ और गढ़वाओ, किसने रोक्या है? यो सब किमे बेच दो, इसे का दिखाई दो सारा। ये लक्षण रहे तो बिक जाएगा तावड़ा ये। बिक जाएगा, घणी स्याणी ना बणे, जितनी बड्डी हो रही है ना, उतनी अकल कोन तमने। हाँ, तम रहे स्याणे। हाथ ना दिखाओ तेरी माँ ने, न्यू कर करके ने। ये और जाणे के है? इन्हें के बेरा औलाद का के फर्ज होया करे? कल कहिए तू घोड़ी फलानी धोड़ी, फिर बताऊंगा तमने। तू अभी मेरे सामने हाँ। घोड़ी तो कमी कोनी है, लगाम निकल रही इसकी। लगाम निकल रही है। बाबू, के कही? ए, रहण दे ना बाबू वाली तू। भाई, जब बोले थी न्यू बोले ने। भाई। बेसमर कुत्ता फलाना लिकड़ा। जा बोई, तू तो चली जा, क्यों नाश करे? कौन सा यार रह गया, कर ले, क्या करेगा? मैं डर जाऊं ना। क्या तो डर जावां? जिस दिन की तू आई हो, रचक मचा रखा इसने। आड़े बसा लो इसने, इसे तो पूरा पाटता हो। बस जाएगी, ये हमारी छोरी सै। इतना हक इसका है ना, इतना ही थारा सै, बराबर का हक सै। तै न्यू क्यों ना कहता, हक मांगण आ रही है। हाँ, आ रही है मांगण ने, दे दे ना फिर। मेरी बात सुन, तमने फूटी कौड़ी कोनी मिलदी यार, ना आड़े रहने दो, चल, अपना कर तैयारी। के हो रहा, हमारा के घर कौन है? क्या करे है? हाँ, बता दे ना, क्या करेगा? बेटा, के करण लाग रहा प्रदीप यो? अपने माँ बाप के धक्के मारण लाग रहा है ना? बेटा। अर या थारे ऊपर बोझ होगी। हम इसके माँ बाप कोनी। जब माँ बाप कोन लागदे बेटा इसके। मन्ने तो न्यू लागे है, इब शक हो गया, अक यो मेरे पैदा ही ना होया। के बेरा अस्पताल में डॉक्टरनियां ने किसका सुआ दिया मेरे धोरे? जब मेरा दूध पीड़ा होंदा ना, तो ये कुकर्म करे ना ही। माँ। कोई बात कोनी माँ जी, मैं आपके साथ सूं, मेरे गेला चलोगे तुम सारे के सारे। हाँ, हाँ, ले जा, कटे रहा, हमने भी जरूरत ना है। ले, कम से कम आए गए की इज्जत कर ले, तेरे लिए वो ही बहुत बड़ी बात है। तू बताओगी मन्ने इज्जत क्यूकर करा करे हैं? और शान ना दिखावे, म्हारा ही धन सै। इब नू देख लो, बटेऊ आ रहा सै, इब भी क्यों जुलूस काढो सो? क्यों, बटेऊ भी थारा ही सै, हाँ। के लगे है? कोई ना, इनके गेला रिश्ते खत्म हो लिए बाबू अपने। अरे कन्या हो, थारे घणी ए छोरी हो, म्हारे तो एक जमाई है, थारे कई जमाई आवे। अर जब बेरा पाटे बेटी का अर जमाई का आगे माँ बाप की बेइज्जती हो ना, जब कितना दर्द हो सै। जा बेटी, तू तो अपने घर ने चली जा। जा कोनी माँ जी, ताम भी मेरे गेला चालोगे। इस तरियां इनके बीच में मैं छोड़ के नहीं जा सकता। बेटा, हाँ, ले जा, ले जान दे ना। स्याणे आदमी न्यू कहा करे, बेटी के घर का पानी भी पीना अच्छा ना होंदा, हम कुकर चले जावांगे। बेटी का घर क्यों मानो माँ जी आप, बेटा का मान लो। मैं कहण लाग रहा, मैं लेके जाण लाग रहा। 10 दिन रखेगा ना, आँख बाहर आवेंगी। ठीक सै, इसे भले ना सै। जो म्हारा बेटा है, वो तो इसे लक्षण करण लाग रहा है। करवाए रखे तमने। स्याणी। ठीक सै भाई। यो भी बेटा है। हाथ जोड़ा है तेरे धोरे। जा, लेकर चला जा इसने। कड़ै लेके चले जाऊं, तू चली जा। तेरे जाने की जरूरत कोनी, चलो। मन्ने लिकड़नी क्या हमारे घर में तै। मेरी बात सुन ले बेटा। मेरा तो जिद पाटेगा, जिद अठन्नी जोड़ खंगार बगाओगे। एक दिन खून के आंसू रोओगा। माँ बाबू थे मेरे, बीमार रहे थे, आ दोनों ने मेरे गोद में दम तोड़े है। आ, कोई नहीं, इनने भी तो, इनका भी तोड़वा लिए, जा, ले जा, कर लिए सेवा, पा लिए पुण्य कितना पाओगा। वो तो ठीक टाइम पे आ गया मैं, जो मेरा काम होना था वो तो कैंसिल हो गया ना, तम इनका धक्के मारो, कड़े जाओ ये। कैंसिल ही होंगे तेरे काम है, तरक्की कोनी होवे, जा। ये भी न ले जाएगा, जब तो जमाए ना बने, सही मनहूस ये, म्हारा ही काम ना बनन देते। गलत बोलण लाग रहे हो तुम, ये तो भगवान है थारे, जो इस दुनिया में तमने लेके आए थे, और उन खातर तुम आज ये बोलण लाग रहे हो। ना बेटा, आज के भगवान ये है, माँ बाप की कोई कदर कोनी, और कलयुग आ रहा है। चलो ना। माँ बाप की असली अहमियत का बेरा पड़ जाएगा माँ जी ने। चलो माँ जी। तू टेक लिए माथा, जा। अरे एक बात और सुन ले, पहला तो थारा नाश होए रहा है, टोटम जड़ थारी के डेरी है, रही कोई कसर ये पूरी कर देंगे, जा। जैसी रोटी मैं खाऊं ना, इसी इन्हें भी खुआऊंगा, पर थारे जैसे धक्के कद्दे कोन मारूं मैं। तू छोरी ने तो रखे कोन सा, क्या तू ही ना रखेगा? तीसरा दिन तो वा झोला ठा के आड़े खड़ी रह, नाज का टोटा में आंदी होगी। नाज का टोटा में कोनी आंदी या, माणसां का टोटा में आवे है, और माणसां का टोटा के हो है, या बात थारे भी समझ में आ जाएगी। जा, जा, तीसरे दिन आड़े लेके आओगा ना, तो हाँ। एक ने भी नहीं ओटांगे, पहले बताओ। हाँ। ये तू बना ली बेटा सोने की देहली। तू देख ली, पां ठा के जा, हटके ना। हाँ, ये गाटर मन्ने चढ़ा दिया ना, हाँ। छप्पर घाल के दिखा दी तू। तू जा नहीं। ठीक है। देख बोल तेरे बाप के, इब्बे भी नहीं टिकदा धोतनी वाला, धोती में तो लिकड़न हो रहा है। अरे इसका खत्म है कोनी कोई। देखो तो के ल्याई है बनवा के ना। देख, 1.5 तोले के आसपास की। हैं? इनका बहू का तो घालण जोगी भी ना होई। इसका बेटी की बनवाओगी या? इसका बाप का जा था के? ले दे, धरूंगी ठा के ने। हाँ, दाव धर दे। गेट बंद कराइए। इसमें तो तेरा चौल का दाना भी लिकड़िया है। सुना क्या? एक अच्छी खबर है, एक बुरी खबर है। बता, पहले कौन सी बताऊं? पहले अच्छी बता दो। तो सुन फिर। अच्छी खबर या है, तेरे भाई को छोरी हुई है। सीरियसली? मैं बुआ बन गई? चलो, या तो अच्छी बात हुई। एक बुरी खबर भी है। बुरी कौन सी है? वो तेरे भाई का एक्सीडेंट हो गया। हैं? सिर में चोट लाग रही है। किसका हो गया बेटा एक्सीडेंट? अपना प्रदीप का हो गया माँ जी। प्रदीप का? हाँ, उसका एक हाथ में भी फ्रैक्चर है और सर में भी चोट ज्यादा लाग रही है। जिसे करेगा इसका ही भरेगा। माँ। पता का बहुत पड़ेगा। किस तरह बोलण लाग रही है? और छोरी किसको हुई है? छोरी भी भाई का ही हुई है। चलो, दोनों काम बढ़िया हो गए। उनका छोरी होगी और मैं तो तीन चार छोरी और हो, मेरा पाटा तीन चार जमाई आओ जी। इबे तो लाइन लग गई है शुरुआत। ना माँ, नू नहीं बोले। बुरा करा उन्होंने करा है, तो क्यों अपनी जीभ गंदी करे? माँ जी, सबसे बड़ी बात तो यह है, पड़ोसी मजे लेने लाग रहे हैं। उन्हें बेरा पाट गया, सारे इसने इस हालत में एकला छोड़ के जा रहे हैं। प्रदीप के धोरै कोई भी कोन्या। तो मेरी मानो तो चालो, आपां चाल पड़ां एक बार। बेटा, रुक कर जावांगे जी, तो बड़े बड़े बोल बोला था, फिर लड़ाई हुई ना। बाबू। माँ, बात तो तुम सही कहो हो, लेकिन है तो मेरा भाई। हाँ, सही करण लाग रही है माँ रजनी, वो नहीं कहा करे हैं, अपना मारे छाया में गेरे, तो अपना तो अपना ही होया करे। और इस टाइम में सारे पड़ोसी मजे लेने लाग रहे हैं, उनने सब ने बेरा है, प्रदीप ने आपां एकला छोड़ के आ रहे हैं। बालक हो रहा है, उसका एक्सीडेंट हो रहा है, कोई संभालने का कोनी। फिर उस बहू की माँ संभाल लेगी। तमने बेरा है माँ जी, लव मैरिज करके आ रहे थे, वो तो माँ बाप के पहले ही खिलाफ जा रहे हैं। स्वाद तो खुद दे हैं, अच्छे बोला तो बेटा मोड़े रह जाए हमारा, क्या छोरी का हमारा है, देख अच्छी ढाल रहा, सुथरी ढाल है। इतनी बेइज्जती करे पाछे मेरा तो जी ना करे उस घर में। सारी लुगाई न्यू सोचे है कि जिस घर में ब्याह लिया ना, उस घर तै अर्थी उठे, पर कोई न्यू ना सोचे अक उसकी अपनी औलाद अपनी कोख तै पैदा करोड़ी, उनका धक्के मारे, जो कि म्हारा खोट भी कोनी था। माँ जी, माँ बाप तो भगवान जितने बड़े होया करें, तो मेरी मानो तो एक बार चाल पड़ां आपां। बुरे वक्त में अगर आपां साथ नहीं देवांगे तो सबका विश्वास उठ जाएगा अपने तै। बेटा, किस माटी का बण्या है तू? याद कोनी, म्हारी वजह तै तेरे भी धक्के लागे थे। तो माँ जी, बुरा वक्त में सारी चीज याद आया करें। उन्हें भी अपनी गलती का एहसास हो गया होगा। ठीक सै, मन तो ना मानदा, पर थारी वजह तै हम चाल पड़ांगे, फिर म्हारे पर दूसरे धक्के मारे बर्दाश्त ना होंगे। ना माँ, आपां जावांगे, उल्टे आ जावांगे। चलो तो बेटा, तेरा कह्या थोड़ी मोड़ांगे। चलो, आ जाओ। दो दिन हो गए मन्ने कुछ खाए, और जद लग मैं कुछ नहीं खाऊंगी, ये छोरी का पेट क्यूकर भरेगा? इतने माड़े दिन भगवान किसे ने ना दिखावे। फिर मैं के कर सकूं हूँ? मेरी तो खुद चालण की आसंग कोनी। उसका धोरै फोन करया था, मखा किमे पीसा धेली दे जी भाई। मेरा बेटा एक बार आया के जांदा रह्या, ना तो नू बताई पीसे कोनी बने। कहूँ था मखा भाई, बोड़िया ने कह दे, पाँच सात दिन सहारा ला देगी। कोई किसे का सहारा कोनी लावे। किसे ने सही कही है, बुरे टाइम में अपने काम आवे हैं, और वे अपने हमने छोड़े कोनी। हमने इसे हालात पैदा कर दिए, अक उन्हें यो घर छोड़ के जाना पड़ा। ये बता, सारा दिन सीधा सीधा क्यूकर लेट्या रहूं? तो किमे गोली दवाई ले ले, तू तो ले ले। तीन दिन हो गए मन्ने नहाए, कोई ऐसा भी कोनी, कोई छोरी ने नवा दे, कोई कुछ खाण ने दे दे, ना म्हारे घर ही फोन करण जोगी मैं। क्यों? भाभी ने पट दे ही कह दी, म्हारी कुछ ना लागती। भाज के ने ब्याह करया था, करवा ले तेरे परिवार पे, करवा ले तेरी सासू पे, कढ़वा ले जापा तेरी नणंद पे। कड़ै है नणंद, कित्त सासू? थे तो सारे, लेकिन धक्का तो परिवार को ए दिया। सही कहण लाग रहा है, अपना हाथ अपने पायां पे कुल्हाड़ी मार ली, ना तो इसा भरया पूरा परिवार था। जापा काढण ती नणंद थी, सासू थी, बड़े छोटे का मान आदर करण ती ससुरा था, कोई भी तो ना छोड़ा। सब किमे खो दिया। ये छोटा मोटा एक्सीडेंट है ना, माड़ा ही हो, इस तो मरे जाओ। के कहण लाग रहा है, फिर मैं किते जोगी भी ना रहूं। इब किते जोगी है, किते जोगे कोनी। रजनी अर माँ आए हैं, देख। प्रदीप। माँ। यो क्या हो गया बेटा? भाई। क्या हो गया बेटा, यो न्यू क्यूकर लगी तेरे? माँ, जाऊं था किते ओड़िया, गाड़ी वाला साइड मार गया। अरे, अपणी माँ इतनी पराई कर दी, एक बार न्यू बेरा तो दे दे कि माँ मेरे चोट लग गई। हैं? किस मुंह ते बेरा देवे माँ? पहले इतना भर रखा था इसके भीतर में मन्ने। बेटी। अरे इसकी गलती कोन थी माँ, सारे ने उल्टी सीधी मैं सिखाया करती, आज न्यू बोले, आज न्यू कर दिया, आज न्यू कर दिया। थारी कोई गलती कोनी। फिर के बात होगी, कदे कदे गलती हो जाया करे, और अगर अपने ना हो तो फिर लड़ेगा किस ते? बेटा, हम के तेरे ते दूर थे? तू चिंता ना कर बेटा, हम तेरा बाबू और मैं अर रजनी सारे आगे। इब अपने बेटे ने एकला छोड़ के ना जाऊं, चाहे तू मेरे धक्के मारेगा ना, तो भी ना जाऊंगी। हाँ, और भाभी, तू भी रोवे ना, शरीर खराब हो जाएगा। ऐसे टाइम में तो ध्यान रखना चाहिए अपना। बेटी, तू जा, गर्म पानी कर, तेरी भाभी नुहावांगे। रजनी, गलती होगी मेरे पे। बेटी, मन्ने माफ कर दिए। तेरी जापा की आंख से। ना तू भाभी। रोवे ना। तू रोवे ना और तेरी आंख खराब होगी, फिर इसने कौन देखेगा रात को? मैं कोनी आऊं, पहले ही बता रही हूँ। पानी गर्म करूँ हूँ, नहाइए। माँ, तू भी माफ कर दिए मैंने। अरे बेटा, बेटी, किसी बात करे है? बालक तो गलती करने के होया करे, अर माँ बाप माफ करने के होया करे। हमने तो कदे न्यू ना सोची कि थम म्हारे कोनी, हैं? ले, मन्ने दे। माँ, या गलत बात। ना, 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 उरे दूर दे। यो बुआ का नेक होया करे, ठीक से? मतलब काम के बहाने तो नहीं भेजी थी के मुझे? और के, मैं न्यू देखूं थी, तेरे वर्गी ना साली है के तेरी भतीजी।